चली तने घूमने रोडवा से बाप लगते हैं इंजीनियर भैया। प्रणाम प्रणाम। अरे साहब हाकिम साहब का है के हम तो देखते रहनी है कि केहू गांव के भेटा आओ वजन बा कबो हमनी के आदत नहीं खे आदत नहीं खे कबो भारी भरकम उठावे के कहनी है। सब समाचार ठीक बा बढ़िया बा हमारे घर के समाचार सब ठीक बनू। हाँ हाँ ठीक बा। अरे जानते मैं गांव के हाथ में तन मने सुख दुख लागल रहला। हाँ वो तो पहले बड़ा अब और वो सब साहब माने जा बड़ बड़ हाकिम माने जा। अरे ऐसा नहीं है भाई हम ये कहतनी कि कबो फोन करने पर आप लोग उठाते नहीं है फोन कहाँ बिजी रहते हैं पता नहीं देहात में कौन सा काम लगा रहता है। हम लोग तो ड्यूटी वाले हैं समय नहीं मिलता है और वह सब भी कभी भी फोन हम लगाई ना नू तो का तो नहीं खे पापा को बने खेत पर तो हे ये खेत में कौन रउआ सब के काम रहला हमरा समझे में ना आवेला। देखिए भैया लड़का ठीके कहला सके बाबू गुलबन खेत में तो बाजार पता ना काम रहना खेती में कब वो रोपनी चलता। अब ट्रैक्टर वाला के ताके के बाद दिन भर भोर से सांझ तो कब आई फलाना खेत जोता तो नहीं तो आई भो तले बोरिंग के पानी करे के बा कबो काल नहर हमनी के पहुंचेला। अरे तो भैया ठीक हम बात के माने छुटल रहला खेत जोतवा में तो रउआ खेतवा पर से आवत हो हमने के आदमी कम मिले तो अपने हाथे कसम कुदारी चलावे के बाद सब बिया कबार सब करे के बाद तो बड़ा दिन भर कमाए में झुराइल रही। ठीक बा तो खेतवा पर आई ना तो रुआ लइका ना बतावलो सन कि अंकल फोन कइले रहन ओ कहला तो लइका के फोन आइल रहे तो बतियाई ना जे तो काम में धान आता ना के थकले सुत जाई। अभी बताई रउआ हाथ में रउआ सब रह के रउआ सब के फुर्सत नहीं खे हमनी के जो ऑफिस के काम तो घर के काम जानते नहीं हमू 2-3 जगह प्लॉट और लेनी है। हाँ 2-3 जगह रुआ दिल्ली में। हाँ दिल्ली में और वो आशीर्वाद से वो पहल का फ्लैट पहले बढ़ुए एक बाद प्लॉट 2-3 जगह ले लेनी पहल का गड़िया रहे नू पहल का गड़िया बेच दे ना वो कहते पापा ई मत बेचो ये पुराना मॉडल हो गई चकचकावा। हाँ जी हम तो दू चकावा के बात BMW ना खरीद रही BMW कहता पापा रहेला तू दोसर गाड़ी ले हमू दोसर गाड़ी अपने ले लू BMW बचा रख ले बड़का वाला हम जगुआर लेनी है। अच्छा हमारे दूर तो हमने के नाम में ना सुनाम जा। अरे रउआ सब देहात में रउआ सब तो बस की चीज में अच्छा देखिए हम एगो टूटा साइकिल बने बड़ बाजार कई दिन से सामान लेवे के जैसे भइल खाद लेवे के कुछ लोग एगो जाए साइकिल बढ़िया परसाल को सोनी है 5800 रुपया लागुल बा साइकिल को सोनी 5000 से 5 बड़ा कुसुम पैसा देता तो एक बड़ा चाउर रहे आ तरकारी के बेच पैसा बटोरा शेर भर दूध बेच के कसम पेट काट बटोरना भइल। अब रउआ सब बड़ हाकिम बने जा तब हां त चली माई बाबू जिंदगी बना दलन हमने के तो चली सब रे दादा तू तो इंजीनियर बा भैया ओकर जोन बा पर सुनो तो हमर बुझाता जा लुंगी पैजामा ढीला हो जे मत करे होइसे बतियाव जाला बड़ के बात कहत दादा हमार तो ओकर बात सुन के रे दादा हमार भत के कपार चकर जा कहत कि दिल्ली में 2 फ्लैट बनल आ घरे ओकर भैया बा जोन बड़का बा छिपा प्लेट धोता आ उ फ्लैट लेता इहे ना कहता और कि बाप रे बाप कि कहता ना हम प्लॉट और ले लेनी तो कर बुझात के नोट के भूरे फुटल बा रिजर्व बैंक के उहे का मालिक हो गल बा। अच्छा एको भाई हो जिन्हें करो कटिए जाई अब तो सुनी तो घर में हम का जान हम ये हमारे से पूछी तो कहो कि ना कहो अच्छा साँच तो हमारा बोलेंगे करी और का कहता कि कार ले हम मगर कि हई फटफटिया वो कहता तोरा हमने तो कहा ना सपनों में लड़कन के मिली कि ना कौन तो कार खुद नाम का है भैया का कहता हूँ खेत से का। हाँ भैया खेत से देखता
रोपनी डुबनी के समय चलत हाँ है। हाँ खेते में रहता है आवत तनी का करी हम तो देखी ना तहार के मर देखे हम का कहीं का भइल बा हो और हम देखी ना तो हमरा बुझेबा ना करला का कहीं का ना का करी कसौ दिन दशा त पार करे के बान उम्र थकले जाता। हाँ उम्र तो थकले जाता। आज छोटका भैया के तो मने तहारा मदद से माई बाबू पढ़ा लिखा के अरे वो ससुरा के का कहीं हो अब तब जाना तो नहीं भेंट भइल ह राहे में उनका से आइल बा का हाँ हाँ घर गोल होई अब तो हाँ, खेते बड़ा बेग रहला भारी भइल रहला चारी टंगनी अपना पीठी पर पहुंचावनी है बेगावा उनका के ना टंगनी हां हाँ। बेगावा टंग के आइल बा टंगनी तो मोटे मोटे दिन बनावल बन हाँ बुझा गइल। कैसे याद पर गेल हो करा अच्छा ये अपन घर गाँव कैसे भुला के चली आई एगो बात कहे कह कहे कि ना कहे ना कह हमरा तो मन करता कहे तो मन करता कि ना आ कहे ना ना कह का बात बा बैठ ना तने बैठ थाकल हो सब कि खड़े कहे अच्छा कह अच्छा जा बैठिए सकत तनी अरे सुन मजा हाँ कह भूख भूख लागल बा तनी जाए ठीक खेले बा, बानी ओ बेचारा माने तहार छोट भाई है पढ़ा लिखा दल जा धन को अरे रोजे अपन पर- करम रहे जौन कह देनी हाँ, पढ़ाई धन लिखाई के रोजे पर हो गइल बा गद्दी पर बैठल बा हाँ तू घसेट तब खेत में हाँ हैं हाँ तू घसेट तब खेत में उतर आ ओकरा धन के कहला कि नहीं कोनो उतर हाँ तरा था धन तो कौन कौन तो गाड़ी लेनी है हई गाड़ी हो गाड़ी यहाँ प्लेट यहाँ मलेट कलेट सब हमरा आटो था ओकरा मुँह में आटो बा तू बुझाइबो ना कइल हमरा कुल बतियो हूँ में हूँ हम मिलाओ चल गो हाँ कहता कि 2 गो फ्लैट ले लेनी कैसन फ्लैट कहाला हमारे पे घरवा बने बनाओ के कहल जाला सुनने बने अरे तो हमरो तो तनी मैंने सुने में आइल बा, कुल मेहरानू के नाम ले बा आ देखो हमने हमार तो ये देखते बड़ा स्थिति हाँ हम कमा कमा के ओकरा के बना देनी इंजीनियर आ देखते बड़ो हाँ आ कुल अपना मेहरानू के नाम लेता हूँ तू तो वो गंजिया तार कुल फाटले मर अब तो देखते बड़ो अब हमारा दासा ई कब 60 कुल अच्छा आइल बा भाई हते मदद करी भगवान पर भरोसा रख अब देखो एको आँख खोल दे तो आइल बा तब चल देखो का खा कह पिए भुखाई लो खबर हमरा हाँ। बुझाता। बोली तार निकलत नहीं थे अरे कहा सुबह ले खेत में काम करो तनी कुदारी चलावत चलावत मिजाज हटिए गइल बा भूख लागल बा अच्छा मदद मांगी है टाइम 2-4 पैसा दे चल चल खाए पी चल चल हम चलो। गाँव में चलो सुनो नहीं आता हमारा तो मानो का कहे हमारा कपार चौक जाए लागल हाँ। चल चल। लेकिन फिर मुँह देखते चलो तू जा अपना घर हम जाकर फोन कर हाँ हेलो हम ये बताओ चाह नहीं हैं कि हम पहुंच गए। हाँ हाँ वही स्टेशन पर थोड़ा सा दिक्कत हुआ और किसी तरह बैग लटकाए हुए आ गए गांव तक और एक गांव ही के मिल गए अपने घर के बगल से, तो उन्होंने ही बैग को घर तक पहुंचाया। हाँ हाँ भाई हाँ हाँ ठीक। अरे का कोई अभी तक तो केहू पानी वो ले ला ना, सब जंगल ये सब देहात में आदमी जंगल बना के रख ले पड़ेगी। हाँ तो पता नहीं कैसे लोग सोते हैं, कहाँ रहते हैं। इधर घर के बाहर भी पूरा झाड़ी उड़ी लगा हुआ है, घास इसी तरह से जकड़ा हुआ है। ये लोग कहाँ रहते हैं पता ही नहीं चलता है। हाँ भाई हाँ, सब बिल्कुल एकदम जानवर की तरह, यही समझना है ना कि लोग जानवर की तरह रहे हैं।